नमस्कार, प्रणाम, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना केले बानी भैया और दिल से बताओ तनी कि नया म्यूजिक बनवा के ढंग से गायकी कर देतनी तो गाना बच जाई भैया। एकरा के मेल फीमेल केहू भी गा सकेला। तो चलिए मैटर के शुरुआत कल जाए, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर रउआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, तो हर तरह के मीटर मिले भैया रउआ के गावे के। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। चाहे रउआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, चाहे पूर्वी निर्गुण, धोबी गीत, कोनो प्रकार के मीटर लिखवा सकतानी। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बाटे। और हाँ, चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिली। आज के मीटर लिखले बनी वो गाना बड़ी बढ़िया मार्केट में ब्लास्ट किले बाटे, जो नहीं खेल सेंट वाला गाना। अरे ले ले जइह सेंट गम कौआ राजा जी, पौआ में पायल झमकौआ राजा जी, मारी मारी के घूमब पूरा गौआ राजा जी। ये कौन वाइल बाटे गाना, ऊपर यही देवी गीत लिखल बाटे। देखिए कैसे बाटे। अरे लागल बावे दिल में लगन राजा जी, हम से बहाना करी जौन राजा जी, कि लागल बावे दिल में लगन राजा जी, हम से बहाना करी जौन राजा जी, संगे करे चली माई के पूजन राजा जी, सिरे नाई के करब दर्शन राजा जी, लागल बावे दिल में लगन राजा जी, हम से बहाना करी जौन राजा जी, संगे करे चली माई के पूजन राजा जी, कि संगे करे चली माई के पूजन राजा जी। तो उम्मीद करतन भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आयल होई। अगर ये मुखड़ा पसंद बा कि फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाई। और कोनो भी पर्सनल मैटर रुआ अपना मन पसंद से लिखवावल चाहतानी, चाहे ट्रैक पर चाहे नया कंपोजिशन, तो बेहिचक कॉल कर सकीले। हमार कॉन्टैक्ट नंबर बाटे भैया 8874473128। रुआ निश्चिंत होकर ये पर व्हाट्सअप चाहे फ़ोन कर सकीले। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।